भक्त वत्सल भगवान की। बोलो कुलदेवी मात की। जय हो, जय हो। तो बहुत बहुत धन्यवाद है। प्रथम धन्यवाद है हेतराम जी ने। बालाजी महाराज रो और देवी देवता रो इण हिसाब हाजरी बजावे है। बालाजी महाराज नखत बना, माँ कुलदेवी ब्रह्माणी माता आपरी मनोकामना सदा पूरी करे साहब। और बहुत ही असीम देवी देवता री कृपा हुवे है तोल जी, जके रे घरे देवी देवता री रात जागे साहब। और आज बड़ी खुशी री बात है, तोल जी बड़ा सुरीला भक्ति जीव कलाकार है, वे भी आपां बीच में पधारिया है। प्रथम धन्यवाद है मोहन सिंह जी ने, जका बना रा परम पुजारी और बना री असीम कृपा है साहब बना माथे। तो कुलदेवी ने जका मनावे है और सनातन धर्म में चाहे किसी भी कास्ट हुवे, किसी भी जात हुवे, जका रे अलग अलग कुलदेवी है। कई रे चामुंडा माता है, कई रे मुआल माता, कई रे आइल माता, कई रे तनोट माता, कई रे ब्रह्माणी माता, कई रे नागणेची माता, कई रे करणी माता है साहब। तो शक्ति रा नाम अनेक, शक्ति एक है। धाम पूजीजे मोकळा अर नाम पूजीज गया अनेक। चार खूंट रा कारज सारे बा प्रथम शक्ति है एक। तो जिता भी खड़िया है जका ने निवेदन है, अब घणी गई र थोड़ी रही और थोड़ी में छिन छिन जाए। जागरण आपरे अंतिम पड़ाव में जा रियो है और बड़ी असीम कृपा वे जद आ रात मिले है साहब। तो घणी भीड़ री जरूरत कोनी, थोड़ी भीड़ भली हो, पण होणा चाहिए समझदार और गुणी आदमी। तो माँ भगवती ने और कुलदेवी ने मनावे जका ने निवेदन है कि बड़े विश्वास हूँ और बड़े भाव हूँ और मातेश्री प्रति आस्था राखर जयकार बोलणी है। और जको प्रेम हूँ जे बोले तो भी भक्त रे मजूरी मेहनत वास्ते चाहे देश जाओ, चाहे परदेश जाओ, वा भगवती कुलदेवी आपरी मनोकामना जरूर पूरी करे साहब। बोलो जगदम्बा मैया की। एक शक्ति तू सामरथ भई, शक्ति तू सामरथ भई, थारो अजब निरालो भेष है। थारे आगे झुक गया और माँ ब्रह्मा विष्णु महेश। शक्ति तू सामरथ भई, थारो अजब निरालो है भेष। थारे आगे झुक गया, देखो तार जी, ब्रह्मा और विष्णु महेश। शक्ति ने सब मनावे साहब। आवण तूठी भाटिया, आवण तूठी भाटिया और गीगा री गोडाण। ब्राह्मण तूठी सिसोदिया। देखो करणी जी राठौड़। करणी कुमखिया कालका, हे माँ, हे माँ। करणी कुमखिया कालका, आई आवड़नाथ। आप पधारो झूल रे, और माँ सातू सगत्या सहा। किसी भक्त ने बड़ी गहरी बात लिखी है और कवि री कल्पना है ब्रह्माणी है बा ई कालका है, और कालका है बा ई आवड़ है। आवड़ है जकी माँ हिंगलाज है। शक्ति रा रूप अनेक है, पण शक्ति एक है। करणी कुम किया कालका, तू आई आवड़ नाथ। आप पधारो झूल रे और सातूं शक्तियां साथ। तो भक्त माँ कुलदेवी ने ब्रह्माणी ने मनावे और भाई बगेश किण प्रकार ढोलक बजावे। हे कुलदेवी बोल आडो खोल मैया, ए पलूगढ़ री धणियाणी, माता तू ब्रह्माणी। ए कुलदेवी बोल आडो खोल मैया, ए देवल री धणियाणी, ए माता तू ब्रह्माणी, आवड़े भक्तां ने दर्शन देवो मारी आई। जियो भाई। आवड़े भक्तां ने सोरा राखो मारी आई। भवानी माँ बोल आडो खोल देवी। हे कुल देवी बोल आडो खोल मैया। हे माता तू ब्रह्माणी, हे जगदम्बा महाराणी, आवणे भक्तों ने सोरा राखो मारी आई। आवो नी अम्बा। कुल देवी याद करे न आवो नी रवि। हे लाल ध्वजा रे इकवाली, ओ माँ लाल ध्वजा इकवाली। अरे भगत बुलावे बेग आईजो, ए थारो दास बुलावे बेग आवो। हे सिंह री सवारी, अम्बे सिंह री सवारी, देवी बोल आडो खोल देवी। हे बोल आडो खोल मैया, बोल आडो खोल मैया। हे पल्लू री धणियाणी, हे माता तू ब्रह्माणी, आवणे भगतां ने दर्शन देवो मारी माई। हे आवणे भगतां ने सोरा राखो मारी माई। तो आज रो जागरण एक श्याम श्री बालाजी महाराज रे नाम। आज रा मुख्य कलाकार है तोलाराम जी सोनी, ढोलक बजावे भाई मगेश, गांव देसलसर, पैड बजावे भाई गिरधारी राशीसर, जींद री झणकार बहुत अच्छी लगावे भाई साहब अर्जुन भाई सिणियाला, साउंड री बहुत अच्छी व्यवस्था करी है ताराचंद जी, गुरु कृपा डीजे साउंड, रिकॉर्डिंग ऑपरेटिंग करे है तारू भाई सोनी। और जागरण बड़े भाव लगा रिया है हेतराम जी, गांव नया गांव। आज बड़ी बालाजी महाराज री और कुलदेवी री असीम कृपा है और बना रा परम पुजारी पधारिया है मोहन सिंह जी, बहुत बहुत धन्यवाद। गायक रो नाम छोटो सो है भाई बलदेव, पाकती गांव है राशीसर। हे माँ। ओ देवी भक्त मंडल री बीनती माँ, ओ देवी भक्त मंडल री बीनती माँ, अब सुणजो वारी वारी, ओ देवी सुणजो वारी वारी। हे पल्लू गढ़ सूं बेगा आवो, हे पल्लू गढ़ सूं बेगा आवो। हे माता तू ब्रह्माणी, हे माता तू ब्रह्माणी, हे कुल देवी बोल आडो खोल देवी। देवळ री धणियाणी, जगदम्बा महाराणी, आवणे भगतां ने सोरा राखो मारी माई। आवणे भगतां ने दर्शन देवो मारी माई। बोलो कुलदेवी मात की, पवन सुत हनुमान की। जय हो, जय हो।